बिना मोबाइल नंबर के भी केकरो से इमो पर बात कर सके छी। इमो पर कोनो भी साथी से बात करे चाहे छी तहाँ सोचे होबे ओकर नंबर रहते तब ओकरा से बात होते। साथी सब बिना मोबाइल नंबर के भी कोनो भी साथी के इमो पर ऐड करके ओकरा से चैटिंग कर सके छी, ओकरा से बात कर सके छी। इमो पर क्लिक करबे, प्रोफाइल पर क्लिक करबे, प्रोफाइल फोटो पर क्लिक करबे, एडिट पर क्लिक करबे, यूजर नेम पर क्लिक करबे। यूजर नेम यदि अहाँ अपना इमो आईडी में सेट कर दे छे तो वही यूजर नेम से कोनो भी साथी अहाँ के सर्च करके अहाँ के मैसेज कर सके, अहाँ से चैटिंग कर सके, अहाँ से वीडियो कॉल में बात कर सके। हमरा इमो आईडी पर हमर यूजर नेम सेट भेल छे शंकर जी जनकपुर, हमर यूजर नेम से यूजर नेम सर्च करते तो हमर इमो अकाउंट ओकरा ला शो करते और वही के जरिए से वो हमरा मैसेज भी कर सकिए, बात भी कर सकिए। तो साथ साथ यूजर नेम से कोनो भी साथी का इमो पर कांटेक्ट कर सके छी। वीडियो हेल्पफुल लागल हो तो एगो लाइक एगो शेयर अवश्य कर देब। थैंक यू सो मच।